kamioti adi mi de team ki mi mubaratu garage balikuri de team amin gole ki kuri merani natta deve warannu etanu foul kuri kamba referee nimma kamioti pa gol kuri madum carry just adi captain Omid Kuria Panwa dan sida gola di mami dan tirin dia bola sida keeper adi mal kasehan keep Otis Jane dost එපාරම් හුරස්කොත් දෙනි රංගල බෝලෙන් එපාරම් කුරිය පණුවා දනි හරි මති දණ්ඩික ජේප ගෝවගේ තෙරේ වර රංගල කොම්බිනේෂන් එපෙනගෙන් මිදියයි උමර නවාස් මේ පාකිස්තාන රාජ්‍ය දෙකොල කුළුම් මැච් එක වෙස්කෝ මේ ලීඩ් නගාදින් කුළුම් තෙරියගෙන් සබ ගෝවගේ තෙරේ පණවර මුස්කො මති ಫೆನಿಗೆನ್ ದಿಯೆ ಹಫ್ಸಿ ಹಮ ಕೌಂಟರ್ ಗ ವರ ಬಲಾಲಾಫ ಕುಳಿಲಿ ಡಿಫೆನ್ಸ್ ಆರ್ಗನೈಸ್ ನುವೆ ಇಂದ ಹಮ ಎಟ್ಟಚುಂ ಹಮ ಮ್ಯಾಚ್ ಗೆ ವರ ಕುರಿ ಕೊಳು तम फर्स्ट मिनट के तेरे पाकिस्तान में थी पान कैप्टन अमित सीधा गोल आदि मैच फोन वादन बेदे एंड में तारी मत बेरा तना हफ्सी अ मिनट दिए इरुगा अलगोंडो मि फेन्ननी हम वार फिजिकल वरुगद गेम एक गोतुग हासकुं अने पाकिस्तान के प्लेयर 1v1 कोम्मे फुर्सत एक वार बोडंग हम ಓಳ ಬೇರೆ ಕೊರಿ ಕಂಟ್ರೋಲ್ ಕೊಲ್ಲಾವ ಪಜಾಲ್ಗ ನಟ್ಟ ಹೆತರೆ ವದವೆ ತೋ ಮಸ್ತೆ ಕೆಮ್ಮಿ ಕೊರನಿ ಹೆತರೆ ಹೊರಸ್ಕೊದಿ ನಂಗಳು ಬೋಳ ಮಿ ಹೊರಸ್ಕೊದಿನಿ ಕಂಟ್ರೋಲ್ ಕೊಲ್ಲಾವ ಕೊರಿಯ ಬಣವಾದ ಮಾರ ಬೋಳಗೆ ಎಂದಿಗೆ ಪಾಕಿಸ್ತಾನ ಕೊಳಂತರಿಂಗ ಬೋಳ ಹೋದಿ ए मीहुंगे अटैक तोग वरब बोर्डर राइट बेको ए मीहुं वरब बोर्डर पुश को फोड़ न तम मिफेनिगे अंदर कोरी बणवाद ಬೋಳ ಏರಿಯಾ ತೆರೆ ಮೆ ಪಾಕಿಸ್ತಾನ ಕೊಳಂತರ ಬೋಳ ಸಾಫ್ ಕೊಲ್ಲಿ ಒಟಿಸ್ ಜೇನ್ ನಂಗಳು ಪುರುತದೆ ಬೋಳ ಕೊರಿಯ ಬಣವಾದನಿ मुळे तंग दे मीगा हम अफगान दिमावा एम्मे बोडो मसले की फहतुं मी पाकिस्तान अली फजाल की सरन राज्य में चुका एम्मे बोडो तफात देखे कुळंतरे गोतुगा हा फजाल फा कुरणे हारिस नगादि बोळ एरिया तेरे पण कुळंतरे साफ कोल्ली नोटिस आदि नबी पाकिस्तान बोल कोरिया पणुवादनी सीधा एरिया तेरे कीपर गोल एरिया तेरे कीपर नोटिस नंगल बोले कोरिया मिदिनी काउंटर एरिया तेरे बाद बेलादी रंगु मट्टिंग कोरिया बोल पणुवादी गोल अमाजुन में मिदी मिकुळे विंगु बेकु वरब बोड एतन ओवरलोड कुरातंग अलवनु फाह कोल्ली एतन अरा ए बोल तवुग ए रंगल मू मंटुग एटेक बिल्ड कुरेवे तो वर बोडंग हम देखो देटे में कुलंतरन कमिसर का कंट्रोल करने रेफरी नी दो कार्ड में देखिए में जोजी के पेटी बोडती फाउ तक नो सब हम मैगंड को तक फाउल लेकर तमे फेनने में जोजी के फादामा वट्टा दा वर बोड फिजिकल एमी होंगे बॉडी बेणुं कुरातंग कोम्मे को तें हदा फेसे बोल हुट्टुवं उळेतंग फाउल को गेम भी सदी वर बोड बॉडी चार्ज पूरी दिन बोल अफान कुलंतरन मुस्तफा होदी आमीन पूरे दांगों में तेरे का मिफारो जोजी के पेटे सब पूरे पाकिस्तान एगोता विष्णा आउट नंबर कुरा का मन्या पाकिस्तान सब पूरे पणवाल बोल एरिया तेरे पाकिस्तान मां बार कनु रंगल बोल नु पणवाल पाकिस्तान के डिफेंस ऑफ फाबा कुलंतरिगे अददु हम पहत बेसे गिन कोल्ला को अफवान अटैक कंगरा कोम्मे वगुते पाकिस्तान वरपड पहत जेहिगे बसवा में हार मिकुल नु मी देम्मे अलगंडु पा कोल्ली हंग अपसी हम फर्स्ट डिफेंडर हदायं कुले कैप्टन मेरी अमित पापा हो जाए तेरे बाद नट्टा करो ना पूरी पणवाद मस्त के मिकोने ना नट्टा हो जाए वरने एने वेट्टोनी वरपोडंगे फील करे बा पेनल्टी ये कानून बॉडी एंगलिंग एनगे बॉडी शेप वर रंगलंग हम एकला पेशेंट वे वर रंगल 1v1 डिफेंडिंग ने मिशनी अरे प्रथम हाफ निमे मिहार मिदनी प्रथम हाफ 4 मिनट अपन कोन अरे तेरे वेंगर ऑफसाइड कम साहब अहमद वाद उम्मीद करिए पणवा ನಂಗಳ ಗೋಳ ಮಿಜಸ್ತ ಅಲಿ ಅಲಿಯ ಕೀಪರ್ ಕೊರಿಯನ್ನೆ ಹುಸ್ ಕೊರದತ ಇಸ್ಕೋ ಕೊಲ್ಲನ್ ಜೆಹೆ ಕಾಲ ಪರಮ ಗೆಲ್ಲಿಗೆ ನುವಾಣ ಪುರುಸತೆ ಗೆಲ್ಲಿಗೆ ಮಿದಿಯೈ ಬಾಕಿ ಮಿಯಪುರನ್ ರಂಗಳು ಚಾನ್ಸ್ ಅನ್ನು ಲಿಬೇಣ ಕಣ್ಣೆಗೆ ವಾರ ರೀತಿ ಬೋಳೆ ಹಮ ವೆಸ್ ಜೆಹಿಲಿ ಎಣ್ಣಮೆಸ್ ತಂಕುಳೆ ಯಗೀನ್ ಕೊಲ್ಲ ಪರವಾ ಕುಡವಿ ಅಳಗೊಂಡು ಬಣಾಣೆ ಬಾಕಿ ಮಿಯಪುರನ್ ರಂಗಳು ಚಾನ್ಸ್ ಹೈಗತುಗ ಮಿ ಗೋಲ್ ಜೆಹಿನಮ ವೆಗೆಂದಾಣೆ
මෙචු වර බොඩන් හම ඩිසයිඩ් වේ ರಂಗಳು ರನ್ನಿಂಗ್ ಎಣ ಮಿಣಗಣೆ ಸೇರಿ ಅತೆರೆ ವಾನಿಯಮಿ ವದೆಪ ಹೊರಸ್ಕೊದ್ದಿಂ ಬೋಳ ಹೆಣ್ಣ ಮಿಸ್ತಿದ ಪಾಕಿಸ್ತಾನ ಕುಳಂತೇರಿ දෙකුළුන්තරින් ගාන්න අට්ටාද මාකි කමි පාර පව දෙක්කම රෙෆරී නිම්මි පාන්සීම් ගමින් කුරිය පණුවාදනි එරිය තෙරෙන් ගෝල්ගේ තෙරේ කුඩ තංකොල බෝදුන් වරරංගල හෙඩින්නේ එන්න මේ දෙවන පහර බෝල ගෝල්ගේ පණුවාදුම අදිපුරතම හෙඩින් වරරංගල හෙඩින්නේ කීපර් සයිසත් तेरे बदे वरर रीच जस्ताली गोल एरिया तेरे आदमगीर एन्न मेसेड तंकोळे पोट यानी कारी हारिस हारिस का नट्टा फेरिया तेरे अमी वाणी वादे पे कुरिया पणवादी की पर दिफाव कर आदि नबी पाकिस्तान का दिस कुरिया ngara bola to harun कुरिया पणवादी बोल को गोल के तेरे या ಪಾಕಿಸ್ತಾನ ಮೆಜು ನಿಮ್ಮಾಲಿಯೇ ಬುಣೆ ವಿಧಾನದೆ ಮಿ ಗೋಲ್ ಮಿ ಬೋಳ ಸ್ವಿಚ್ ಕೊಲ್ಲುಮುಗ ದಿಹ ನಂಬರ ಪಾಸ್ಕುರಿ ಕುಳುಂತೆರಿಯಕಿ ಓಟಿಸ್ ಏಯ್ ರಂಗಳು ವಗುತುಗ ಸ್ವಿಚಿಂಗ್ ಮಿಡ್ಫೀಲ್ಡ್ ತೆರೆನ್ ಕ್ರಿಯೇಟಿವ್ ವಾಹೆ ನಿಮ್ಮಾಲುಮ ವರಾಪ ಒಂಗಿರು ಕೌಂಟರ್ ಬ್ರೇಕ್ ಕುರೀರುಗ ವರ ರಂಗಳು ನಿಮ್ಮಾಲುಮೆ ಮಿ ದೆನ್ ಬುಣೆ ವಿಧಾನ ಮಿ ಹಪ್ಸಿ ಹಮ ಗ್ಯಾಗ್ ಗಂಡಕ कुरिया दिन बोल है पाकिस्तान के तीन कुलंतरिम पातक वदि कीपर बैक कार्ड मिदक्की कैप्टन What happened with you guys? What happened with you guys? You didn't see? कीगा मुबारत के फाइनल के फुरतम जाग पाकिस्तान मि होदन ए हैप पॉइंट आय कीगा देमेचु मोळु एम्मेचु एव्वरुवे हैप पॉइंट आय कीगा मिहुं एव्वरुवे बांग्लादेश आदे पाकिस्तान मुबारत के फाइनल दतुरु कुरी मि हैप पॉइंट आय कीगा आदि 5 गोल तीन मैचों एमी हम कामयाब को फवणी एन्न में अफगानिस्तान आदि फाइनल के फुर्सत नुगे